ओर से हजारों हजार रुपए के आशीर्वाद, मुखिया जी के पद और प्रतिष्ठा जीवन भर बना रहो, ये हम माई से प्रार्थना करो। जय हो मुखिया जी। अरे कि दोसरा से नाता जोड़े लुए जा, दोसरा से नाता जोड़े लुए जा, तो अपना जनुआ के हई दिलवा जोड़े लुए जा, अपना जनुआ के हई दिलवा जोड़े लुए जा, अपना पगला के हई दिलवा जोड़े लुए जा, पगला। धन्यवाद। अपना पगला के हई दिलवा जोड़े लुए रानी हेलो पॉइंट जी के तरफ मदरसा चौक वैशाली उनके तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद ए मैडम। नमस्कार है। अरे पवन करन तू करेलू बेवफाई, अब पूछला पर झूठो सचो देवेलू सफाई। अपना बदल जइबुए हो हर जाई, अच्छा सोचला पर लगेला करे जब फटी जाई, हई हो ले लो, हई हो ले लो। देखो कंपनी के मालिक हम ऐसा चाहिला कि हमरो फायदा होखे, सही बात। तोहरो फायदा होखे, कि दोसरा के ओढ़नी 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 अरे दोसरा के ओढ़नी ओढ़ेलुए जा, दोसरा के ओढ़नी ओढ़ेलुए जा, तो अपना जनुआ के हई दिलवा का ओढ़ेलुए जा, अपना जनुआ के हई दिलवा और का हमरा के धोखा देले बड़ू, रउए जाना तो है क्या हम धोखा देले का सहिल बगवा मोहम्मद जइबू तो जा जा, अरे आई बुलवा के नकरी आई खा जा, तोहरा के यार तो हजार मिली जई है, बाकी जिंदगी में फिर नहीं आई है गोलू राजा, किया सुख कराना अच्छा राहुल अरे भाई छोड़े लुए जा, असुख कराना छोड़े लुए जा, तो अपना जनुआ के हई दिलवा का जोड़े